राम राम नमस्कार। हम किरण उपाध्याय अपने चैनल पर रह सके बहुत बहुत स्वागत करतनी। आज बहुत सुंदर एगो सोहर सुनाओ तनी जा, पूरा सुनब सभे। पसंद आई तो लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करब सभे। चली सुनल जा। अरे के जे नीबुआ लगावे लथालावा बनावे लथालावा बनावे लहो। अरे कौन भैया बैठे रखवा रहो, कौन चोरवा चोरी करे, कौन चोरवा चोरी करे हो। अरे कौन भैया बैठे रखवा
गई